कई बार ऐसे हमर छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री में हो चुके हे पोस्टर वार। संगवारी हो, आज हमन कोन सही है, कोन गलत, एकर बारे में बात नहीं करन। एकर फैसला आप मन ला करना है। जैसे कि आप मन जानत हव, छत्तीसगढ़ में फिल्म काबर बनाए जाथे? पैसा कमाए बर या हमर छत्तीसगढ़ी सिनेमा ला आगे बढ़ाए बर? हमन लगातार देखथन, हमर छत्तीसगढ़ में आज चौक चौराहा में एक दूसर के ऊपर पोस्टर लगाए जात हे, तो एकर से हमन ला का समझ आथे? कंपटीशन चलत हे। अरे, कंपटीशन करना है तो कहानी के करव, ऑडियंस मन के दिल जीते के करव, कि यहाँ पे दीवार बने के करहू, जेमन सीजी सिनेमा ला आगे बढ़ात हे। कतको झन मन तो कमेंट में काय कथे, मोला घंटा कुछु फर्क नहीं पड़े सीजी सिनेमा से। ऐसे ऐसे तो बोलने वाला हवे, जेमन खुद छत्तीसगढ़ में रहिथे अउ अपने सिनेमा ला सपोर्ट नहीं करे। देखा जी संगवारी हो, फिल्म आप मन बनावव चाहे मैं बनाओ, हमन यहाँ पे हीरो हीरोइन ला दिखाए बर फिल्म नहीं बनान। राइटर के यहाँ पे एक सोच लगे रहिथे, डायरेक्टर के मेहनत लगे रहिथे, प्रोड्यूसर के पैसा लगे रहिथे, स्पॉट बॉय के, जे मन सामान मन ला एती ओती पता नहीं कति कति करथे, उहू मन के मेहनत लगे रहिथे। ओ मन के मेहनत कहाँ जथे? दूध भात हे। ये पीछे तरफ म आप मन ला गेट दिखत हवे, अभी यह बंद हे, काबर कि अंदर म पिक्चर चलत हे। जैसे खुलथे तो आथे यहाँ से पब्लिक। यही चीज ला आप मन ला समझना है। आप मन अपन घर से निकलथव तो सोशल मीडिया म ट्रेलर ला देख के निकलथव कि अपन गांव गली मोहल्ला म पोस्टर ह लगे रहिथे, ओला देख के आप मन आथव, या हमर छत्तीसगढ़ी छालीवुड फिल्म इंडस्ट्री म आप मन के जो सोशल मीडिया स्टार हे, ओ मन आप मन ला बताथे, तब आप मन फिल्म ला देखे आथव? मोला आप मन अपन राय ला जरूर बताहू, लेकिन वही सवाल ला मैं फिर से दोहराहूँ, काबर? सबसे बड़ा क्वेश्चन और सबसे बड़ा उत्तर यही है कि छत्तीसगढ़ फिल्म न चलने के कारण के बड़े लोग षड्यंत्र करते हैं, साजिश करते हैं छोटे लोगों को दबाने के लिए। कल के डेट में आप मन के भी पोस्टर जो फिल्म के हे, वो ह फट सकत हे। सवाल ये है कि ये ह बार बार काबर होथे? हर घर के कहानी है, एक घर में दो भाई रहिथे, कंपटीशन होथे, लेकिन वो कंपटीशन ह एक दूसर ला दबाए बर नहीं होय, एक दूसर ला मिल के बेहतर बनाए बर, आगे बढ़ाए बर होथे। तो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एकता जो हमन ला ना के बराबर दिखाई देथे, तो कहीं ना कहीं छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में एकता के कमी है, विचारधारा के कमी है, भाईचारा के कमी है। अभी हाल ही में जो चलत हवे फिल्म the Biranpur files, ये फिल्म के आचार प्रचार सरचार एकर बारे में मैं आप मन ला बताए भी रहे हूँ। ऑटो वाला मन जे मन प्रचार भी करत रहिस हे रायपुर क्षेत्र के आसपास में, सब जगह कौन कौन से गांव में कहाँ कहाँ गए हे, सब ला बताए रहिस हे। लेकिन अब हाल ही में अब सोशल मीडिया के द्वारा हमन ला पता चलत हे, सुनाई आत हे, देखे बर मिलत हे कि पोस्टर ऊपर पोस्टर लगा देथे। तो आखिर गलती काकर हे? ये गलती सिर्फ एक आदमी के नो है। कि एक प्रोड्यूसर बर्बाद करे के जो प्लानिंग करथव, जो षड्यंत्र करथव, पिक्चर हमर कोंटा में फेंका है, दिखा कैमरामैन दिखात हव, जो कि चलत है। आने वाले पिक्चर ला अपन फ्रंट में लगाए हव, एकर अलावा सैकड़ों पोस्टर में आप मन के अपन पोस्टर ला चिपकाए हव। ये कहाँ से षड्यंत्र करे हे, आप मन जानो। कल के डेट में आप मन के भी फिल्म के पोस्टर ह फट सकत हे संगवारी हो, तो असना झन होय, काबर कि छोटे कन इंडस्ट्री हे, जेला आप मन, हमन सब झन मिल के आगे बढ़ात हन। नाम फेम बर नहीं, हमर छत्तीसगढ़ी बोली भाषा ला आगे बढ़ाए बर। सोचे वाली बात हे संगवारी हो, छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ी फिल्म काबर बनाए जात हे? दिल म जगह बनाए बर या दीवार खड़ा करे बर? फैसला आप मन के हाथ म हे। आप मन पोस्टर देख के लड़ाई झगड़ा ला आगे बढ़ाना चाहत हव या सीजी सिनेमा के कहानी ला देख के सीजी इंडस्ट्री ला आगे बढ़ाना चाहत हव? नेक्स्ट वीडियो म बताहूँ संगवारी हो कि कैसे पोस्टर वार ला रोके जा सकत हे, फिल्म ला नुकसान होए से कैसे बचाए जा सकत हे। वीडियो के आप मन जरूर इंतजार करहू, काबर कि यह एक फिल्म के बात नो है, कई ऐसे फिल्म है जो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बनथे अउ आप मन ला तरह तरह के बातें सुने बर मिलथे। तो हमन नहीं चाहन कि हमर छत्तीसगढ़ के जनता जनार्दन मन, छत्तीसगढ़ के डायरेक्टर प्रोड्यूसर के नुकसान होए। हमन चाहथन कि आप मन के छत्तीसगढ़ी फिल्म सुपर डुपर हिट हो, छत्तीसगढ़ में ही नहीं, पूरा देश दुनिया में नाम कमाए। और यदि हाँ, अगर आप मन ला सच में कंपटीशन करना है, तो जनता मन के दिल ला जीते के कंपटीशन कराओ, फिल्म के कहानी में कंपटीशन कराओ, क्वालिटी में कंपटीशन कराओ, तब जाके सीजी सिनेमा ला आप मन अउ बेहतर मजबूत बना पाहू, पूरा सब झन मिलजुल के, ना कि यहाँ पे पोस्टर वार के, ना कि यहाँ पे दीवार खड़ा करे के। लोकल माटी साफ बात। जय जोहार, जय छत्तीसगढ़।